अब हेने कौन लाड़ू के नाती फोड़त रे बाबू रे है। ए बाबुआ तनी हट के फोड़ल ओनिया हो। कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या 1, 3, 4 चल सर ए दादा चली ना तो गाड़िया खुल जाई। होइबोन सर चल जल्दी बैग ले ले बड़ा संग रे। ए देखम कोनो छूटा नहीं खानु जमन तू बाड़ू में तार लइको बाड़ा सा तो तोहरा नु लइका हुआ सा कि हमारा हुआ सा। टेक्निक ना तोरा समझावेला रे हम समझाई इतना ही दोगाल मेहरारू बियन तनको बात हमर नइखे मानो तनको एही से हम इनकरा संग ना आवे के चाहनी काज में केंगे कहीं गरिया फिरत रहे। हाय लोग सुनी त का कही जी ए का कही अपने मेहरारू के बोलन त लोग का कही देख लो भैया एगो हमार मेहरारू बिया। हम का कहिए मेहरारू से शादी को हम पछताता नहीं यार। मार भैया जी का दी हरदम बोलते रहे नी बोले ला काम करतिया तो बोले के परता भाई बा इतना दोगला बा केहू ट्रेन में कुछ दे देता त खा लेता जनमैला त बाड़ू लइका राउर लइका ना हो। अरे हमार लइका इंगरा के त मन त कोर तक मुआ दी नोटी पर लात डाल के इंगरा यार मारे तारे गाड़ी में धइले वाला पैसा देते नहीं तो मुआ देबा का हो मुआ दम इंगरा के हो चुप रह जब मैं त हमने तारा बुझाई जनमैला त बाड़ू कहां से पैसा दी कहां से चल जाए मैं सिवा नहीं जैसी जइबे हां चलिए जाए ना तो चल ना त पूछ जाइए चल चुपचाप ये छछुआ नहीं भाई प्रदर्शन चल जी देख लिया तू ट्रेन ला दइले बाड़ा सा। देख ढेर मत बोल। देखी सुनी झगड़ा उगड़ा मत करी लो। एगो ऑटो बुक करे के पड़ी जान गनी 17-15 गो लइका केंगा जइया से बताई। हां तो ऑटो वाला का फोन कइले बनू आवते बाबा जामापुर बजरिया में फसल बटे बुक कइले बनी। हां 10 मिनट में चली आई। हां ए दादा चल ना ना आई तक चल चल जी केंगा चल हम एंगा ना जाए बिना ऑटो केंगा जाइबू ए भैया जी देख ली हमें बिना ऑटो के ना जाए। अच्छा ठीक बा ऑटो आवत हवे 10 मिनट में आओ त जामापुर बाजार में फसल बा हाँ, चलो लो चली कुकुरलेन मत लगाओ लो पैसा मान लिए हां त आधा त देबे करी लो आधा चली लो है ना चली लो ने गंदा दबावे। ए भाई जियला में बड़ा दुख बा। ए भाई तनी देखवा धरो ना यार धरो मर दे तनी चल ना रे अपने हमार डाना गोड़ दुखाता तोरा बेगवा लौकता तोरा त सीट पर बैठल हम कोन सीट पर बैठल रे कहां ना किले ले तू ले ली चल भाई बेगवा धर हाथी आधा ठीक है जाई सूट करवाइलू है जितने के 70 रुपया में क्यों तने कहती है पानी किन दो समोसा किन दो चलो तरह के समोसा सेगा भूसा में गड़िया रुपया बा। चलो ना समोसा कोई 7 महीना कमैला रुपया का कइला कुली आ रे में रूम भाड़ा ना देबे करल सा खोराकी ना रहल सा भैया आ गइलन भैया आ गइल तेरा भैया आ गइल सारे के प्रणाम कइली हा प्रणाम भाभी खुशी रही ले ली भौजी प्रणाम हां त हने डरमी अपने भले पसीना मार टोर ऊपर भइल बा। हां चल सर ए चल प्रणाम ने कथि दे चल एगो अपने दिमाग खराब है चल ट्रेन में बैठा बैठा मानू बिया दइल बा। चल चुपचाप रे का गए कोले बड़ा सरे छुछुनर बाप का छुछुनर लइका ए जी कहां बड़ी सा टेम्पुआ जी अरे मोड़वा पा के खाड़ दिया चला ना कितना बोलत तारू तबे से हमर गोड़ दुखा गल बा चलत चलत और आवते नहीं खे मोड़ तो कह दो के गोदी में उठा ले। हां त का खातिर भाड़ा दिए बताई ना। अरे चला दे आगे निसन मोड़ पर बिया खड़ा बैठी ह अपना द्वार पर गोड़ उतरी ह स्टेशन पर से 200 मीटर दौड़ा देनी हमने के पैदल। ए रिक्शा वाला रोका मर दे फोन कहां रखले बड़ा यार तो हम करत रहिए तो तू कहां रखल रहा तब तो करतनी फोन उठाते नहीं खा अब आग में ट्रेन में सुनात मार बैठ हम तो करत हार गइल हो पीछे बैठ लो हम आगे बढ़ जाते। टेम्पुआ उल्टी ना नु जी बैठल 3 टंगरी वाला टेम्पू उलट जाली सो ना उल्टी चला बैठ ऊपर रख दी। हां ऊपर रख द आ 4 गो का शांति है चाहे 10 गो कहां से लिया देला बड़ा चलो ना मर दे हम तो तारा के रिजर्व पहले बनी पैसा ना ले माला तो कइले 2 गो पर 10 गो रहिए सर कोई कर रही है सजी अब बैठा लेट होता है 4 गो एने कहां बैठ तारू पीछे बैठ बाबेल कहीं के चल जी भैया। गांव के एगो माहौले दोसर होला इतना हरियाली देखे के मिलता गांव के हवा आ कोई गो रोग के दावा के बराबर होला। सही कहा तनी ए देवर बबुआ अरे देखबो ई पोखरा त अपन भर गेल बा। आ देखा तनी कितना सुंदर लागत है। आहा गांव में एंट्री क के हमनी के हो ए दीदी अब तुम बोली देही दाम आ दइलो देही तो भैया जी लौटता नहीं होते। अरे हटाइबा ही जांग हटाओ तरे दादा हटाओ दूर त देहे लिखो काय खाली बीच में बैठ गनी रउआ जी कहां बैठी रे मैं ढकला ढुकली कल बनी ए गाड़ी रोकाई जी हटा भाई हटाओ जान हटाओ ओई में रही का भइल बा तो लिखे रे का कुकुर लड़के बड़ा सा आ देखा तनी बीच में बैठ के ढकला तनी एने ओने बस ए जा रुके ए जा उतर लो अरे
ए बबुआ हमरा उल्टी होई का जी? ए खबरदार खबरदार, गाड़ी में उल्टी ना, सवेरे ही हम धोआ के लिए आइल बनी गाड़ी। अरे बाप रे बाप हटे हटाओ ना। हाँ, ये अपन पैसा ली। ठीक बा? ठीक बा भैया, ठीक बा। 400 उजे दे दी। हाँ ऐसा एगो हई। हाँ 500 हो गए। हाँ ठीक बा। ठीक बा। कटनी है ना पैसा बा। ना पैसा क्या कटे? चलो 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 चलो। अरे राजेश भैया प्रणाम। अरे प्रणामे तो है बाबू, खूब खुश रह। आब आ गइलो बाहर से। हाँ का हाल बा और सब? बस सब बढ़िया बाबे, अपन सुनाओ। तब काम धंधा चलो तनु। चलत देखत रह, छठ दिवाली के गढ़त हालत खराब भइल बा। ठीक बा ठीक बा ठीक बा। ठीक बा ठीक बा। अब रहने चाची बड़ी गोल लाग लिहल जा। गोल लागतन चाची। दूसरा ठीक बानी। खाना वाना खाता नहीं। आई दियारी वारी बनत ना। जा तनी सा मने के घर और साफ करे के बा। आवा तनी सा। चल रे। हमनी के चलता नहीं सन। ठीक बा, हमनी के तो जाइए। घर आ गइल। अब हो। चल चल। हाँ आज पूरा साफ सफाई कर देबो, ठीक बा? ये घर वाला सामान रहत रहन तो साफ सुथरा करत रहन। लइका फैका लो बाहरे चल गई, हम घर द्वार भुला गई। यही में का करबो, जले कटत समय तो काटे के पड़ी। गोल लागनी बड़की माई। आ खूब जियलो हमर बाबू के। मोहन। अच्छा मोहन बाबुआ। हाँ आ खूब जिया हमर बाबू है पतोहिया हिया। ठीक बानी बड़की माई। हाय बाबू। हाँ हम साफ करतनी। अच्छा हाँ ठीक बा, करी धीरे धीरे। का करम केहू नहीं खेत। हाँ अब का करी। ठीक बा बड़की माई, चलते जा तनी सर सफाई करे के बा। अभी छठ बादे हमनी के जाए के बा फिर बाहर। हाँ ए बाबू तनी जइह तो हमरा से भेंट कर के जइह लो। ठीक बा रउआ चिंता मत करी, हमके तनी जा दी तनी साफ हाँ सफाई हाँ करे। चलो सरे बाबू। चल बाबू। तन देबू तेलवा में घटता। हाँ सब हटा हालल बाबे। हाँ हाँ रख। ए बाबू खाली खाली पड़के तरह से मारी ऊपर आते में दिन भर हटावे। तोने रखा गेल बे सब दिया हुआ। काली माई तो रखाई लो। अन्ना बधाइली है। चल तन देही हम चली। चला मेरा के लेके आओ। चलो हाँ सुनो ना, हई रख लो वही में दे। चल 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 बाहर पड़े चल। चलो ए सीढ़िया पर रख देबू। हाँ जय हो लक्ष्मी माई। यही बरहंती देते रहे मैं लक्ष्मी माई कि हर साल दीपावली मनात रहो। चलो जे ना दो पर ए पापा हम काम अपन शुरू करी। हाँ हाँ कर, अब का काम शुरू करते हैं अपन। व्हाट हैप्पी दिवाली। मारा छुछु न दे पर छुरछुरी जरा ये सका जी। देखा तनी लड़का बड़ा सन के बुरमारन बड़ा सही साला दो गाला बुझाता दहिया पर फोड़ दिया सब। दिवाली का तो फोड़े ना, ढेर कूदता रु तो घर में जा। ए इधर छुरछुरा तर से दिन एगो पड़ाका एक के पांटा में डाल देता। ना छोड़ो लड़का हुआ से जाए दो हम। जा चल दिवाली बढ़िया बढ़िया मनता है ना जी। हां हटी साड़िया जरा हम का जी। रवा छुरछुरी जरा तनी जाय जाय हने भया का फरी दी है ना हमरा के त जराई ना दीदी। अबा अरे साते नहीं सौताल सारा मुंह पका फेंको तरी से रे होने फेंक। चल तन दी यहां से चल आओ जान। हाँ तनी चलो भेंट कर लिया जा दीदी से। हम तो हां सुबेरे आज बस सुबेरे ना दो तो एबरा चल आओ। हाँ चलो चल। रे बाबुआ है गाय बनल बड़ी सनोनिया फोरा। देखा आज के दिन कितना जेकरा घर लइका फैका बेटा पतो बा, कितना खुशी के बात बा। आई हमरो बबुआ ल रहत ल त एकदम धूमधाम से हमरो घर पड़ाका छोड़ाका सब निमन बार बनित नु। अब हेने के लाड़ू के नाती फोरत रे बाबू रे है बबुआ तनी हट के फोरल ओनिया हो। चलो तनी भाऊ जाइए सब भेंट कर लिहल जाओ। प्रणाम चाची। हाँ खुश रह हमर बाबू। के है हमर बाबू? अरे चाची हम मुकेश। अच्छा अच्छा मुकेश। अरे हमर बाबू खूब जुग जुग जिया लखिया होखा हमर बाबू। तोला तन चाची। आ खुश रह बचिया। ई के हवे बाबू?
इतार पतो है चाची। अच्छा खूब खुश रहे हमर बचिया। हाँ निमन तनी आशीर्वाद दी। हाँ लखिया हो खा नाती पोता देखा हमर बाबूनी। अच्छा अच्छी का बाबू एक तरह से बात पूछी। अरे हमर बाबू पूछा पूछा। तू काहे मन मार के बैठल बड़ो? ए बाबू मन मार के से बैठल बानी नु कि आई दिवाली बावे सब केहू के घर दुआर लइका फैका सब केहू के घर भरल बावे। हमर घर अछैत लेकिन हमर घरवा में रहे केहू नहीं खे। हमर बाबू हम अपना बबुआ के कहनी के बबुआ दशहरा में ना अइबा कहले कि ये मैया है होलियो में बोले नहीं हमरे बाबू के कितनी खाली अरे ना परब तीज के तो कम से कम अपना माइयों के तो देखे आ जा। अच्छा अच्छी कह बाबू तू हमरा के अपन बेटा ना माने लुका? ए बाबू हमर तू बेटा से कम बड़ा का हो? तो तू काहे ऐसा बात बोलता रू कि बबुआ हमारा ये हम तहर बेटा ना है? ए बबुआ लोग के इतना आस लगा के जन्मैनी सन पोसनी सन पढ़ैली लिखनी सन नौकरी लागल बबुआ के शादी ब्याह हो गईल अपन बाहर में बस गईल यही आंगनवा में खेलत रहिल हेती हेती तो कितना बढ़िया लागे। बड़ा खड़ेला हमर बाबू परब तीज के घर खाली होला न तो बड़ा दुख होला जानला। कितना बढ़िया लइका छुरछुरिया खेलत रहला सा दुआरवा पर ही बढ़िया लागत रहले। ए बाबू हो केंगा सजैले वाले भूख जोनिया कौनो ऐसन पर्व ना होला नु कि अपना बबुआ के ना बोलावे के कोशिश करी। 1 महीना 2 महीना पहला ही से कहे नी कि ए बबुआ होली के आई ह तनी वही भागे तनी हमरो तारा भेंट हो जाई। बबुआ आस धरा देले लेकिन आवेल ना। हमर जियरा हमेशा तड़पत रहेला कि तनी अपने बेटा नाती पतो के तनी देखती है बाबू। आस लग रहेला कि और दिन ना लेकिन परब त्योहार पड़ी न तो हमार बबुआ वही लेकिन हमार बबुआ आस धरा के ना आवेला। ए बबुआ एथी मोबाइल ले ले बड़ा आज तनी हमार बबुआ तनी देखावा ना फोन करे ना बबुआ तनी वीडियो कॉल करी है बाबू वीडियो कॉल कर तनी हम देखे। काहे रो तनी? नया पतवा हम काहे रोए तनी मुनी आज परब त्योहार रहला तो तनी बेटा पतो नातिया सन के बड़ा मुँह लागेला वीडियो पर ही चन चन बतियावेला सन दादी जी रंगरेजी बोलेला सन। हाँ जान हमनी के बानी सुना। हाँ जीत भाई प्रणाम। ए हमार ठीक बा अपन बतावो। ए मर्द दीपावली में घरे काहे नहीं रहो तार माई आसरा लगा के बैठल बड़ी कि हमरो बबुआ बाहर से यन तो हमरो घर में दीप जरी दीपावली छठ मनी। ये जो हमार परिवार में के जो मेहरा रुपया बाल बच्चा बड़ा सा हम घर देखी कि एकनी के देखी। अरे यार उ सब बात हटावा पहले एक तुम अपना माई से बात कर रही लो। अच्छा तो बाबू बतियाई है न अच्छा चिल्ला बतियाई। हां माई प्रणाम। खूब जिया हमर बाबू। अब गाय तू रोए लगवाए। नानू अइला अरे यार मोहनियों के दिमाग खराब कर देलु त ना। ए हमर बाबू ये रोडवा से में बैग ले के लो गाड़ी से उतरत रहल। अरे आ जाए हमहू आ जाए टाइम मिले तो हम खुद आए। दशहरों में बोलैले रहनी नानू अइला। अरे माई हमें टाइम ना मिलेला तोरा के हम के ना समझाई। काहे माई याद ना आवेले रे तू चुकी रहला न त कुछ होके न तो माइया लगे भाके आवत लब तो हमर बबुआ एकदम बड़का हो गइल बा। ना भाई देख ऐसन बात नहीं खे हमरो टाइम ना मिलेला हमारो काम धंधा बावे बाल बच्चा बड़ा सन। ए बाबू तहार बाल बच्चा तहार घर परिवार एकदम खुशी रहो लेकिन ये खाली पर्व त्योहार के बहाने तो अपने माई के तरह के देख जा। अच्छा ठीक बा हम कोशिश करें आवे के।
हे बाबू कोशिश ना छठ में ना होइबा। छठ में तो ना, लेकिन हम होली ले कोशिश करें, होली ले कोशिश करें। ये तो करते करते 4-5 साल हो गए बाबू, हमारी एको वाली झांकी पर ना भइला। का जाने खोज खबर हमार ले लकी न तू। ना ऐसा बात नहीं है माई, हम याद करे नहीं, बाकी का करके टाइम नहीं है मिलत, लेकिन इतना दिन बर्दाश्त कर ली तो और ही कुछ दिन कर, होली में पक्का है। अइबा नु हमर बाबू, होली में पक्का है। हम कहनी हन कि हमर बाबू खूब बढ़िया हवन, होली में हमर बाबू आई हैं। जाए दे मत रोई, हमनी के बानी से ना रउआ संगे, हमनी के संगे चली दिवाली मना ली, चली उठी, मत रोई। का बबुआ तू हमरा के अपन बेटा समझा है कि नहीं के अपन पतो समझा। हाँ हाँ बाबू, हम तो टोला महला के केहू के लइका बेटा बेटी होके हम अपने समझनी है बाबू। तह लोग खूब जियल, जुग जुग जियल, तह लोग के सुहाग बन रहो, तह लोग नाती पोता देखल, हमर बाबू हमारा आशीर्वाद बावे। चली हमनी संगे दिवाली मनाए। चली बाबू हमर उम्र बाय अब पाड़ा का पुरु की बाग बरकी माई, चलो हमनी संगे दिवाली मना लो, चलो। हाई ना मान ले है जिदियाती। हाँ चलो, हाथ तो जार जाइन रे बचिया ना जरी आई धरावा एगो पुरपुरी कहतानी। हां धारी है जे धारी, बैठी चाची छुरछुरी जरावा। ए बाबू धो ले हला हाँ, हैप्पी दिवाली चाची। धर पतोहिया धर, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। मैं यही कहना चाहती हूँ कि और आप देश विदेश से आएं और घर दीपावली धूमधाम से मनाएं। हेलो दोस्तों, नमस्कार। आप सभी को पंकज कॉमेडी 99 की तरफ से आप सभी देशवासियों को दीपावली की ढेर सारी शुभकामनाएं। तो मैं आप सभी से, जितने भी हमारे भाई दोस्त मित्र माँ बहन जो देश प्रदेश में रह रहे हैं, उनसे आग्रह है कि आप अपने घर परिवार, जो जन्म धरती है, जो माँ है बाप है, जहाँ पे हमने जन्म लिया है, बचपन से छोटे से बड़े हुए हैं माँ के आंगन में खेल करके, अब प्रदेश में जा करके हम लोग भूल जा रहे हैं। कम से कम पर्व त्योहार के बहाने तो आए, अपने माँ बाप से मिले और साथ में खुशियाँ बांटे, त्यौहार मनाएं। तो मैं यही चाहूँगा कि देश प्रदेश में है, पैसा भी जरूरी है, लेकिन हर चीज़ पैसा ही नहीं है। तो आप लोग पर्व त्योहार पे अपने घर पे आए, माँ से, बहन से, बाप से मिल करके हंसी खुशी पर्व त्योहार मनाएं। हैप्पी दिवाली।